जी नाज़रीन भली कार चंदासीं ब्रेकिंग न्यूज़ असां कंदासीं 11 मार्च ते दहशतगर्दनि बोलान में रेलवे ट्रैक के निशानो बणायो DGISPR जो चवणु आहे। अपडेट कंदासीं दहशतगर्दनि जे ज़ुल्म सबब 21 मासूम शेरी शहीद थिया। ख़बर वासा शेयर कंदासीं वाक़े में FC जा 4 जवान भी शहीद थिया। दहशतगर्दनि जा अफगानिस्तान में राब्ता हुआ। हमले में मुलविस समूरा टेटरी दहशतगर्द मारिजी विया। ख़बर वासा शेयर कंदासीं हिकु भेरो ॿीहर 11 मार्च ते दहशतगर्दनि बुलान में रेलवे ट्रैक खे निशानो बणायो DGISPR जो चवणु आहे। दहशतगर्दनि जे ज़ुल्म सबब 21 मासूम शहरी शहीद थिया। DGISPR जो चवणु आहे त वाक़े में FC जा 4 जवान शहीद थिया। DGISPR जो चवणु आहे त दहशतगर्दनि जा अफगानिस्तान में राब्ता हुआ। हमले में मुलविस समूरा 33 दहशतगर्द मारिया विया आहिनि। अपडेट कंदासीं ट्रेन हमले में मुलविस अंसरनि खे मुआफ़ न कयो वेंदो। भॼी वियल दहशतगर्द जो बि पीछो कयो पियो वञे। हिकु भेरो ॿीहर वासा अहम ख़बर शेयर कंदासीं 11 मार्च ते दहशतगर्दनि बुलान में रेलवे ट्रैक खे निशानो बणायो हो। ब्रेकिंग न्यूज़ आहे नाज़रीन असां शेयर कंदासीं दहशतगर्दनि जे ज़ुल्म सबब 21 मासूम शहरी शहीद थिया। वाक़े में FC जा 4 जवान शहीद थिया। DGISPR जनरल अहमद शरीफ जो चवणु आहे त दहशतगर्दनि जा अफगानिस्तान में राब्ता हुआ। हमले में मुलविस समूरा 33 दहशतगर्द मारिया विया आहिनि।